जय झूलेलाल दोस्तों। अॼुकल्ह जो युग अहिड़ो आहे जंहिंमें जेतिरा माण्हू घर में हुजनि ओतिरा माण्हू कमाइनि था पिया। हाउस वाइफ हुजनि, कॉलेज जा ॿार हुजनि, सभिनी खे लॻंदो आहे असां कुझु न कुझु इनकम कयूं जंहिंसां असां पंहिंजूं ज़रूरतूं पूरियूं करे सघूं। इहो अॼुकल्ह सवलो बि आहे। असां सॼो ॾींहुं मोबाइल खणी विहूं था और स्क्रोलिंग कयूं था पिया। उन जे बदिलां अगरि असां अहिड़ी डिजिटल स्किल सिखूं जंहिंसां असां इनकम बि करे सघूं त उन जे लाइ तव्हांखे सेखारण लाइ आया आहिनि रिया असनानी। हाँ, रिया असनानी तव्हांखे सेखारींदा डिजिटल स्किल्स जेके सिखी करे तव्हां केतिरा ई कम करे सघंदा आहियो। त ज़रूरु ॾिनल नंबर ते उन्हनि सां कॉन्टेक्ट कयो और जल्दी जल्दी डिजिटल स्किल्स सिखो ऐं हिकु कमाईअ जो ज़रियो ॻोल्हियो। रिया असनानी जी जेका कंपनी आहे उहा बिल्कुलु गवर्नमेंट रजिस्टर्ड कंपनी आहे जंहिंमें तव्हां इज़ीली स्किल्स सिखी सघंदव और पंहिंजी आजीविका लाइ एक्स्ट्रा इनकम ज़रूरु करे सघंदव। ज़रूरु ॾिनल नंबर ते कॉन्टेक्ट कजो और नयूं नयूं स्किल्स सिखिजो। जय झूलेलाल।